जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक ठन नया ब्लॉग वीडियो में। त कैसे हो संगवारी हो आप मन? सब बढ़िया हो ना? मैं भी बढ़िया हूँ। और आज के ब्लॉग वीडियो की शुरुआत मैं ह सुबह सुबह करत हूँ संगवारी हो, और अभी हो गए है 10:45 के आसपास, है ना। तो संगवारी हो, मैं हो चुके हूँ रेडी और मैं अभी जात हूँ कॉलेज, है ना, काबर कि अभी मोर इंटरनल एग्जाम चलत है संगवारी हो, तो ओकरे अभी मैं एग्जाम दिलाए जात हूँ। आज लास्ट एग्जाम हरे, है ना। तो संगवारी हो, आप मन ह वीडियो में लास्ट तक बने रहू, लास्ट तक देखू मोर वीडियो ला, है ना। और का का होही तेला आज के वीडियो के माध्यम से आप मन ला दिखाहूँ, है ना संगवारी हो। मैं भी बहुत दिन से मतलब वीडियो नहीं बना पात रहे हूँ, आप मन ला पता होही ब्लॉग वीडियो नहीं आत रहिस हे मोर। तो अब मैं सोचत हूँ संगवारी हो डेली कंटिन्यू वीडियो डालहूँ ऐसे करके। अब देखथूँ हो पाथे कि नहीं, है ना। तो संगवारी हो, आप मन ह मोला सपोर्ट करहू। वैसे तो आप मन सपोर्ट करतेच हो संगवारी हो, है ना। मोर अभी 2 दिन पहले 1000 सब्सक्राइबर कंप्लीट होइस संगवारी हो, ओकर लिए आप मन के दिल से धन्यवाद है। ऐसे आप मन ह मोला आगे भी सपोर्ट करहू संगवारी हो, अपन मया दुलार दुहू, है ना। तो संगवारी हो, अभी तो मैं ह जाहूँ कॉलेज, है ना, और सेमेस्टर एग्जाम के भी मोला मतलब फॉर्म जमा करना है, तो ओकरे लिए मैं ह जात हूँ, काबर कि अब मैं ह बिजी हो जाहूँ संगवारी हो, है ना, काबर कि शादी वगैरह डेट ह थोड़ा पास आ गे, तो फिर घर से कहीं बाहर जाना नहीं होय, है ना, मतलब बाहर जाना नहीं रहा ऐसे बोलथे। तो ओकरे कारण मैं ह अपन जो भी काम है ओला आज करहूँ कॉलेज वाला, ओकर बाद सीधा अब एग्जाम दिलाए बर जाहूँ, है ना। तो चलो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो और मैं आप मन ला सीधा कॉलेज में मिलता हूँ संगवारी हो, ठीक है। त संगवारी हो, मैं पहुंच गए हूँ कॉलेज, देख सकते हो आप मन, है ना, और सब जन अपन अपन एग्जाम दिलात हे संगवारी हो। यहाँ पास लड़का मन भी बैठे हे, आज बहुत कम आहे संगवारी हो, है ना। तो फिर संगवारी हो, एग्जाम दिलाए के बाद हमन यहाँ पास अभी बैठे हन खाली पीली, है ना, बोर लगत रहिस हे तो यहाँ पास बैठ के बात करत रहेन संगवारी हो। तो ये हरे मोर फ्रेंड, जैसे कि आप मन देखे हो पहली वीडियो मन में भी, है ना, बहुत कम मिलना होथे संगवारी हो, काबर कि हमन बहुत कम ही जाथन कॉलेज, जब कुछ काम होथे तभी जाथन। और पढ़ाई वगैरह तो उतना ज़्यादा खास होय नहीं हमर क्लास में, है ना, तो हमन सिर्फ एग्ज़ाम होथे या फिर कुछ होथे तभी जाथन। तो अभी हमन यहाँ पास खाली पीली बैठे हवन बातचीत करत। तो चलो संगवारी हो, आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो और एंजॉय करो वीडियो ला म्यूजिक के साथ में। संगवारी हो, अभी हो गए शाम के 5:30 बज चुके हैं ना, और मैं अभी जस्ट सो के उठत हूँ और इतनी बार नल भी खुल गए भी, तो पानी वगैरह भरे लगे संगवारी हो, है ना। कूलर चालू करके सोए रहे हूँ तो कूलर में पानी वगैरह भरे लगे। इतनी बार देख सकते हो सब चोरो बोरो रखा है ना, नल खुल गए तो मैं अब बंद कर दे हूँ, पानी है मतलब बहत रहिस हे तो बंद कर दे हूँ, है ना। और मोर बहिनी अउ पापा ह गे संगवारी हो दुकान, काबर कि कल हमर घर पूजा होने वाला है, है ना। तो का के पूजा होने वाला है तेला तो आप मन ला कल पता चल जाही, है ना। और इतनी बार देख सकते हो सामान ला ला के रखे हेवे, है ना, दिखात हूँ आप मन ला मैं का का सामान ला हे तेला। पूजा के सामान हरे संगवारी हो, मतलब कल का का चीज लगही ओखर यहाँ पास एदे पापा ला के रखे हेवे। और अभी पता नहीं बहिनी अउ पापा कहाँ गए, तो घर में तो नहीं रहिस हे, काबर कि अभी जस्ट सो के उठे हों ना मैं, तो घर के जो काम वगैरह है ओला करहूँ। तो चलो संगवारी हो, आप मन ह आगे वीडियो में बने रहो, है ना। मैं अपन जो काम है ओला खत्म कर लेत हूँ। और पापा अउ बहिनी तो पता नहीं कहाँ चले गए अभी, दुकान से तो आ गए शायद। और सामान ये भी पूरा टीका चंदन जो भी लगही कल, वो सब लाए हुए, नारियल वगैरह, है ना। पूरा सामान ला कल ला के रखे संगवारी हो, है ना। काबर कि कल जल्दी से ही पूजा स्टार्ट करही, लगभग 9 बजे बोलत रहिस हे महाराज जी आ जाही ऐसे करके, है ना। तो जल्दी से स्टार्ट हो जाही। तो चलो आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, अभी हो गए शाम के 7 बज चुके हैं ना, और मोर पूरा काम बुता हो गए हेबे। तो अभी मैं ह जात हूँ संगवारी हो मार्केट, है ना, कुछ खाए के मन करत हे, तो देखथन का मिलथे तेला, है ना, और कुछ मतलब लूहूँ करके सोचत हूँ संगवारी हो। तो चलो फिर चलथन, और अंधेला हो चुके हेबे, है ना, तो बहन के साथ जात हूँ मैं ह। तो चलो आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो, ठीक है। संगवारी हो, हमन अभी आ गे हन चौपाटी, देख सकत हो आप मन ह, है ना। और यहाँ पास मोर बहिनी भी बैठे हेवे और हमन अभी खाए बर आए संगवारी हो आइसक्रीम। बहुत ज़्यादा मन रिसे तो हमन आइसक्रीम खाए बर आए संगवारी हो, है ना। और कुछ काम भी रिसे, मार्केट में कुछ खरीदना रिसे तो, है ना। संगवारी हो, अभी बज चुके हैं रात के 7:45, है ना, लगभग 8 बज गए संगवारी हो, है ना। और मैं मार्केट से जस्ट अभी आवत हूँ। तो संगवारी हो, मैं हा मतलब मार्केट गे रहे हूँ, कुछ सामान खरीदना रहिसे तो, और मोर सहेली यहाँ गे रहे हूँ संगवारी हो, ब्लाउज लाए बर। ये दे एक ठो बचे रही संगवारी हो ब्लाउज ह, तो वही ला लाए बर गे रहे हूँ। तो मोर पूरा ब्लाउज ला डले हूँ, मतलब पहले से ला डले रहे हूँ, बस एक ठो ला ना थोड़ा से अस्तीन ला बिगाड़ दे रहिसे, है ना, ओकर कारण ओला फिर से वापस बनाए बर दे रहे हूँ। तो ये दे अभी ला के दिस हेवे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो ला इतना ही रखथों। कैसे लगिस हेवे आप मन ला कमेंट कर दूहू, और वीडियो पसंद आइस होही तो लाइक कर दूहू संगवारी हो बहुत सारा, है ना। और जे मन मोर चैनल में नवा आए हो, पहली बार देखत हो मोर वीडियो ला, तेहा सब्सक्राइब कर लो संगवारी हो। आगे आप मन ला बहुत सारा वीडियो देखे बर मिलही। आप मन ह मोर सपोर्ट करू संगवारी हो, तो मैं आप मन बर अच्छा अच्छा वीडियो लाहूँ। तो इसने मया दुलार बनाए रखू संगवारी हो। तो अगले वीडियो में मिलबो, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।